जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल विनी सीजी व्लॉग में। त संगवारी हो, आज हरे 22 जनवरी, त आप मन ला तो पता होही आज का स्पेशल हरे। त आज भगवान राम के स्थापना दिवस है, स्थापना करही मतलब अयोध्या में। तो हमन ह सब जगह पूजा पाठ अउ दिवाली मनात हन संगवारी हो, तभी मैं जात हूँ मंदिर। त चलो आप मन ला भी दर्शन करात हूँ अउ वहाँ के माहौल दिखात हूँ कि का है तेला। ठीक है, तो बने रहो व्लॉग में आखिरी तक, बिना स्किप करे जरूर देखू अउ लाइक शेयर कमेंट कर दू, अउ जे संगवारी मन नवा हो ना, ओमन ह सब्सक्राइब कर दू। त चलो संगवारी हो, चलथन। संगवारी हो, तो देख सकथो, एदे पूरा झंडा मन लगे हे हमर मोहल्ला के हरे संगवारी हो। पूरा एदे तोरन भी लगा हे पूरा गली में, अउ हर घर पूरा झंडा लगा हे संगवारी हो। देखो, देख सकथो, ये जगह भंडारा के पूरा तैयारी चलत हे। जगह जगह होत हे संगवारी हो भंडारा। रायपुर में तो हर जगह होथे भंडारा। देख सकथो कितना मस्त सजा हे। ये देखो, सब जगह भंडारा के तैयारी चलत हे संगवारी हो। अभी स्टार्ट नहीं होए हे, अभी तैयारी चलत हे। दोपहर तक ना चालू हो जी भंडारा, पूरा रात तक चलथे हर जगह। देखो कितना मस्त सजा हे पूरा झंडा से अउ तोरन से संगवारी हो, भगवा कलर मस्त। अब ये जगह ना राधा कृष्ण मंदिर हे, ओ जगह कार्यक्रम होथे संगवारी हो, तो ओकर लिए सब तैयारी करे गे हे। तो अभी ये जगह भी स्टार्ट नहीं होए हे, तैयारी हो गए हे। एकदम पूरा शहर है ना संगवारी हो, एकदम राम मग्न हो गए हे। एकदम ज़्यादा उत्सव है सब झन ला आज के दिन। अउ ये जगह देख सकथो, शायद वही पास जात हे, नहीं पता मोला। डीजे जात हे, धुमाल एकदम मस्त बाजत हे संगवारी हो, लेकिन रियल आवाज़ ला आप मन ला नहीं सुना सको, काबर कि ना आप मन ला तो पता होही कॉपीराइट आ जाथे, ओकर सेती रियल आवाज़ ला नहीं कर सको। गाना बजत रहिस संगवारी हो। अउ देख सकथो, एक गली में भी पूरा तोरन से सजाए गे हे। त संगवारी हो, अभी हमन ह एदे जगह राम मंदिर पहुंच गेन। देखो कितना सुंदर दिखत खंभा मन ह। अउ आगे जाके ना देख सकथो, भगवान राम के ना मूर्ति बनाए गे हे संगवारी हो, अउ धनुष बाण बनाए गे हे। एदे देख सकथो, दिखत होही आप मन ला। देखो, बहुत भीड़ हे संगवारी हो, अभी तो कमी हे, आगे अउ ना जैसे जैसे शाम होत जाही ना, वैसे वैसे भीड़ बढ़त जाही। हमन थोड़ा से जल्दी ही चल देहन संगवारी हो, ओकर सेती ना अभी थोड़ा से कम ही हे। तो संगवारी हो, अभी जात हन हमन ह मंदिर अंदर। देख सकथो, बाहर में बने हे मूर्ति, एकदम सुंदर दिखत रहिस हे। देख सकथो संगवारी हो, भीड़ ला आज के, अभी एकर से ज़्यादा अउ बढ़ने वाला है भीड़ हा। देख सकथो, अभी पार्किंग एरिया से हमन ह जात हन पैदल पैदल, थोड़ा सा चल के। अउ संगवारी हो, इतना मस्त सजे हे ना राम मंदिर हा, एकदम मस्त फूल से। इतना फूल लगे हे ना संगवारी हो कि एकदम महकत रहिस, एकदम खुशबू आत हे संगवारी हो फूल के पूरा। इतना ज़्यादा फूल लगे हे, देखो लरी लगे हे पूरा फूल के। अउ भीड़ ला भी देख सकथो, कितना ज़्यादा भीड़ हे। इतना सब ला ना, इतना उत्सव हे संगवारी हो आज के दिन हा ना, कि मैं बता नहीं सकूँ। मोला भी हे बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा खुशी हे आज के दिन, काबर के 500 साल बाद ये दिन आहे, हमन ला देखे के मौका मिलिस हे। ये दिन हा भगवान राम के प्रतिष्ठान होइस हे संगवारी हो, तो बहुत ज़्यादा खुशी होथे। कितना ज़्यादा हमन लक्की हन। अउ देख सकथो संगवारी हो, पूरा सब झंडा लेके खड़े हे, अउ ऊपर मंदिर के ऊपर भी पूरा गोल से झंडा लगा हे। अउ देखो फूल ला, ए जगह फुहारा भी चलत, ओमा ना लाइट भी जलत, लेकिन अभी ना नहीं दिखत दिन के कारण, रात में ना बहुत ज़्यादा सुंदर दिखथे। ये देख सकथो, अउ पूरा राइट साइड में ना गुलाब के फूल लगे हे। त संगवारी हो, लाइन में लग गे हों मैं हा। अंदर जाए बर। देखो कितना ज़्यादा भीड़ है संगवारी हो, बहुते भीड़ है। एकर से ज़्यादा अउ बढ़ने वाला है जैसे शाम होही ना। मैं हा तो दोपहर में आए हूँ संगवारी हो, 1:30-2 बजत हे कम करीब। संगवारी हो, मंदिर आके ना इतना ज़्यादा शांति खुशी मिलथे ना, बहुत ही ज़्यादा, बहुत ज़्यादा अच्छा लगिस संगवारी हो। इतना भीड़ में सोच सकथो मैं दर्शन करे बर गे हूँ। देख सकथो भीड़ ला संगवारी हो, पूरा लाइन लगे हे वहाँ से, बाहर से पूरा अंदर तक देख सकथो। बहुत अच्छा लगे संगवारी हो आके मंदिर। अब मैं तो अयोध्या नहीं गे पाए हूँ, लेकिन यहाँ के रायपुर के राम मंदिर जरूर आए हूँ संगवारी हो दर्शन करे बर। अउ आप मन ह मंदिर गे हो कि नहीं, अउ आप मन कइसे मनाए हो संगवारी हो आज के दिन ला, जरूर से बताहू कमेंट करके। सब फटाका फोड़ के, घर में दीपक जला के सब मनान संगवारी हो। आप मन कइसे मनाए हो बताहू। तो देख सकथो संगवारी हो कितना मस्त सजाए गे हे पूरा फूल से, एकदम मस्त। सब जगह फूल लगे संगवारी हो, इतना खुशबू आत रहिस, एकदम मस्त लगिस हे। देख सकथो भीड़ ला पूरा। सब इतना ज़्यादा ना राम नाम के जप करत रहिस ना, मैं पूरा मतलब रियल आवाज़ ला नहीं दिखाऊँ, कुछ जगह हेवे संगवारी हो, मैं सुनहू कितना आवाज़ आथे। देखो भीड़ ला संगवारी हो, कितना ज़्यादा भीड़ है ना, देखो। भगवान जी कितना सुंदर दिखत हे, देख सकथो संगवारी, एकदम मस्त। दर्शन करके ना बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे। दर्शन हो गए संगवारी हो। अब चलो पीछे देख सकते हो कितना ज़्यादा फूल लगा है, देखो कितना मस्त सजा है, बहुत सुंदर दिखत हे संगवारी हो मंदिर। पूरा मंदिर ला सजाए, अंदर बाहर सब तरफ ला सजाए संगवारी हो पूरा फूल से। त बने रहो संगवारी हो आखिरी तक, बिना स्किप करे जरूर से देखहू। अभी अउ आप मन ला दिखाने वाला हूँ आगे अउ बाहर जाके। ओ साइड ना अउ मंदिर हावे, ओती जाबो संगवारी हो। ए जगह ना अभी ये हनुमान भगवान भी विराजमान हे, ओ जगह जात हन। ये देखो संगवारी, इतना भीड़ में मैं घुस के ना मैं दर्शन करे हूँ। और यहाँ से भी दिखत ऊपर से, और यहाँ पास खड़ा होके ना लेन तो यहाँ से भी दिखत हे भगवान जी हे। देख सकते हो ये हरे हनुमान जी। आप मन भी दर्शन कर लो संगवारी हो, आप मन के भी मनोकामना पूर्ण करे भगवान जी ह। देखो संगवारी, ये जगह भी कितना मस्त सजाए हे। फूल लगथे ना, कोई भी जगह हो फूल लगथे ना तो सुंदरता बढ़ ही जाथे संगवारी हो। चाहे अपन बाल में लगाओ, चाहे हाथ में पकड़ो, सुंदरता बढ़ ही जाथे। ये तो मंदिर है, मंदिर में जब लगथे ना तो अउ चार चांद लग जाथे। और देख सकते हो कितना सुंदर से सजाया है। और ये हरे बाहर के एरिया संगवारी, पूरा ना गार्डन बने है साइड में। गार्डन में भी ना फूल वगैरह सब लगे हे ना गुलाब के, तो वो भी बहुत सुंदर दिखत हे। देख सकते हो, जो भी एरिया है ना, सब में फूल से सजाए हे, झंडा लगा हे। और देखो संगवारी हो, गुलाब कितना खिले हे, कितना ज़्यादा खिले हे, देख सकथो। ये गार्डन हरे। सब बैठे हे दे। अभी तो इतना स्पेस हे, खाली हे, लेकिन जैसे जैसे टाइम होत जाही ना, शाम होत जाही, भीड़ बढ़त जाही। काबर कि शाम के नज़ारा ना अउ ज़्यादा सुंदर रथे संगवारी हो, काबर कि पूरा लाइटिंग रथे ना, तो एकदम ज़्यादा सुंदर दिखथे। ये देख सकथो कितना सुंदर हे संगवारी हो। ये देखो अभी कितना खाली हे, और जैसे जैसे शाम होही ना, बढ़त जाही भीड़ हा। ए जगह शायद कुछ कार्यक्रम होही, ओकर लिए तैयारी होही संगवारी हो। चलो दिखात हव आप मन ला, ये देखो, ओकर लिए तैयारी करे गे हे, लेकिन हमन तो दर्शन करके चल देबो। अब पता नहीं का होही ओ जगह, लेकिन कुछ कार्यक्रम तो होही ये जगह, ओकर लिए होहे तैयारी। अब ये पीछे के साइड हरे, मंदिर के जो पीछे एरिया ना, ओ वाला हरे, काबर कि ए साइड से ना अउ मंदिर जाथन, एती अउ बने हे मंदिर, ओ साइड जाथन। एती भी भीड़ हे संगवारी हो। रामेश्वरम मंदिर भी हे, रामेश्वरम महादेव, और ए साइड हे हनुमान मंदिर। चलो आप मन ल अंदर जाके दिखात हव, ठीक हे। ये देखो बाल हनुमान माँ अंजनी के साथ हे। हाँ, मस्त भजन चलत हे संगवारी, इतना मस्त लगत ना, का बताओं मैं ह, बहुत ज़्यादा अच्छा लगथे। ये देखो संगवारी, कितना सुंदर दिखत हे भगवान जी ह, अपन माता के साथ हे भगवान हनुमान जी और अंजनी माता, सुंदर से क्यूट। त संगवारी हो, अभी हनुमान जी के तो दर्शन हो गे, तो अभी चलथन हमन ह रामेश्वरम मंदिर। त चलो आप मन ला भी दिखात हव यहाँ के रामेश्वरम मंदिर ला। ए साइड पहले नहीं बने रहिस संगवारी, अभी अभी बने हे। अउ देखो, ये हरे रामेश्वरम शिव मंदिर, देखो शिव भगवान, हर हर महादेव। यहाँ बंद कर दे हे, दूर से ही दर्शन करें संगवारी। अउ ए साइड हे, चलो दिखात हव का हे आप मन ला। ये देखो संगवारी हो, ए जगह ना राम, लक्ष्मण और सीता माता बने हे अउ हनुमान जी। ये देखो, मस्त सुंदर दिखे हे संगवारी हो। देख सकते हो कितना अच्छा लगत हे। अउ संगवारी देखो, पूरा दिया जलाए के तैयारी चलत हे। एला ना शाम के जलाही पूरा। तो अभी दे बाती डल गे, सब में तेल डल गे संगवारी हो। जितना पेड़ में चौखट बने हे या फिर पेड़ नहीं हे, ओमा भी मस्त सजा दे दिया ला। ओकर बाद जलही, कितना सुंदर दिखही संगवारी हो। अगर मैं रात में आ रहतेंव ना, तो रात के आप मन ला नज़ारा दिखातेंव, इतना सुंदर लगतिस ना। लेकिन मैं दिन में आऊँ संगवारी हो, रात में वो ज़्यादा अच्छा लगही, पूरा लाइट और दिया में मस्त सुंदर से। अउ ए जगह संगवारी हो पूरा ना निशुल्क शिविर लगे हे डॉक्टर मन के। यहाँ आप मन ह कोई भी टेस्ट इलाज करा सकथो, पूरा निशुल्क लगे हे। देख सकथो संगवारी, पूरा डॉक्टर मन बैठे हे, नर्स मन ह। ए देख, पूरा चेकअप चलत हे साइड में। पूरा पूरा निशुल्क हरे, कोई भी शुल्क नहीं लगे। दवाई भी निशुल्क है और इलाज भी और टेस्ट वगैरह भी करके दिही। और संगवारी हो, ए जगह बंटत हे लड्डू, त मैं आ गे हूँ लड्डू खाए बर, प्रसाद के रूप में ले लेन संगवारी। और ए जगह होथे भंडारा, जैसे ही मंदिर से बाहर निकलेन संगवारी, ओई जगह एदे भंडारा होवत हे। लेकिन हमन ले बर सोचेन तो खत्म हो गे रहिस संगवारी, तो हमन आ गेन। तो संगवारी देखो, दिया जलात हों मैं हा, शाम के टाइम हो गे। और रंगोली तो मैं बना चुके रहे हूँ सुबह। देख सकथो कितना क्यूट से दिखत हे मोर राम जी हा, छोटे से बना हों संगवारी हो। और मैं पहली बार त संगवारी हो, आज के वीडियो बस अतनी तक हे। त लाइक, शेयर, कमेंट कर दू और जे संगवारी मन मोर चैनल में नवा हो ना, ओ मन सब्सक्राइब करहू। त राधे राधे, जय श्री राम, बाय बाय, गुड नाइट।